अरे छोड़ी तो पाग दियो और जी ये का हो अम्मी क्या अरे आप तो जात रंग का कहीं घर है ऐसे कुछ गिरल का होने और हे बेसर मारे काहे भागन यार लाज है पी गुल बजे काजी रो अच्छा ऐसा के मन लाज ना लगल तो कुछ बुझाई अपन लेके के बारे में सोचा नहीं है जी तो मतलब हम गलती में का कर देले बानी तो आवाज ना काली हो गया कब कल में ना कि दिन रात आरती घुमाई जाए आपको उ का बात बनो कि हे उ खैले त झूठ ना त मैं से पोछी देनी मने दिन देखे खाती हमके मार काहे ना गोली दे पता ना काहे इतना याद आवत पाहुन कनो कुछ बुझाते नहीं कि का कोही हैं अब बुझाता न आ कि उनकारा हमारा प्यार हो गइल बाटे वैसन होताटे सच में है भगवान अगर होइयो जाइत न तो तारा के हम घी का लड्डू चढ़ाईती काहे से कि इतना हमरा के सुंदरे लागेल न का बतलावे कि बताव हमारा दामाद नियर केकर दामाद बा हमार मरदा तो तनको हमरा निके ना लागेला कुचुर कुचुर राख हवे भले गोरता का बाकी तनको ना निक लागेला सच में हंसते भर बानी जितना हमारा आत्मा रोवता ना हम ही जानतनी छोड़ का तना बत्ती आवे के बा कहे के बा कर चल तनी फोन करे उनकरा से फोन में बत्ती आवे तब देखो तनी झूठ सच न बोल के उनके बुलावतनी बुलाई ओकरी बाद आई हम ओकरी बाद प्यार करम तो चल अब ना कम ढेर अरे घंटी तो जाता हेलो हां हेलो गोड़ लगती नहीं अम्मा जी खुश रही कैसन समाचार बा ठीक बा आपने बताई हमारो कुल ठीक है बाटे जी काज ने काहे न जननी पाहुन और बड़ा याद आवत रहलवे अब हमारा बुझाता न कि हमार आज भर के का जिंदगी बाटे ना ना ऐसा कोनो बात नहीं है नहीं हम जननी है न आके हमार जिंदगी इतने भर के बटले बा ना ना जिंदगी अभी ढेर दिन के बाद सुनी न जी अब बड़ा हंसी भरताटे का है हंसी काहे बरत जान तनी पाहू एगो ना कहम इंगने को हम तो काम गड़बड़ा जाई पहले आव घर ओकरी बाद देखत हार हेलो हेलो हां हेलो अरे हमार मोबाइल गिर गइल जी रोरा अभी हलो हलो करतनी मोबाइल कैसे गिर गिला का करी सोच में डूब गई है राउर चेहरा हमारी नजरिए पर घूमत रहल ना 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 कुछ ना बुचिया ठीक भी है ना हां हां एगो बात बताई आजकल के केकर दामाद ला जाता रौरा आता ना ला जानी मने का दिक्कत बा खाए पिए में कमी करेनी कि का चीज में कमी करेनी कि रौरा आवे के नागरा में नामे ना लेबेनी ना टाइम में नहीं मिल पाते से नहीं आवत तो का कहतनी ना आई आइम टाइम मिली तो ना आज कैसा हूँ रौरा के आ जाए के बा काहे से कि आई हम भर नजर देखल चाहतनी रौरा के जननी अच्छा देखो कोशिश करा तनी कहतन कि देखा कोशिश करतनी कर मतलब प्यार कर लिया ना का हमसे का करिए खाली और कही ना कोशिश करा तनी अच्छा कोशिश मत करी एकदम आवे के बतावे के बा एकदम झटपट आई ठीक बा पानी बहर ही घरे नहीं थी घरे जाए तब तो का हो गइल बहरे बाहर आ जाई ना हमार रौरा से मतलब बा हमार मर मीठा से मतलब नहीं खे हम तो ऐसा में मिठाई ना खानी जनबे करे कि खाली हम कुल मुर्गे मछली के फेरा में रहेनी ठीक बा तो रौरा तो जानते बानी कि हमार मर मीठा से मतलब ना रहेला तनी मनी मुर्गे मछली पर भले बिना मुँह धोले खा लेनी तो का हो ठीक बा आई और तनी मनी पेड़ा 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 कहत रहनी हमी कि हमारी गांव का मशहूर मने रौरा के बताई मने हम मांगत नहीं की मने बतावे के मतलब है नो कि चाहिए ना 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 रौरा आ जाए कौनी है ना आखिर रौरी पेड़ मम्मी जी मने कि का हम साड़ी ना पहने नी हैं हमरा के साड़ी कपड़ा ना लागेला हम एंगा ना रहे नी हम इंसान ना है भूत है का हैं कैसे बतियाओ तनी इतना चिल्ला चिल्ला के जी कि पूरा बहरी तोरी नेर त मर दे ना देखनी हां पता ही यही है अब रख बुझा तो नहीं कि के बोलता नहीं इनका नेर मर दे नहीं खसा यही कैसन मरद रहे प्यार करे मेरा से खाली साड़ी कपड़ा के ना जानी हां का चिल्लाई ना हमर चिल्लाल तो देखा तार मौत फोन रख
बछिया हाँ बछिया बुढ़ावा ह न कदम लगा के हमार धो देता ये दोगला तो ना झाड़ देता नहीं। अब जाए दी बाहर भीतर बानी तो इतना चिल्ला के बात करो तो टेंशन है ना होई। बतावा हमारे सहेली भी बोला कि का जरूरत बा पतो है वो कुल ना कहे के चाहिए बाकी कुल बोला बाबा ना खिस्सा के बोलन तो जानता रु आगे आगे और कुछ बोलत जाई। पापा जी बुढ़ा होती है मैं औत कइले बानी पूछत रही है कि कहां का बनाई जी खाना ना खाना का बनेबू लौकी का तरकारी बना दो भात बना दो एवर काहे ऐठा तनी यार बैठी ना त का करी हैं जब मर्द निमन नहीं खाता हमार दुनिया से का मतलब बाटे। ए मम्मी एगो साड़ी खरीद दी ना हमके। चलो साड़ी के तो बात मत बतियाव के गने बात बतियाई ना जी जब चलो। कुछ कही ना तब एंगने टाल देई ना टाली ना त का करी हट तब एंगने तो कबो बतियाउती ना रली है बरा का हो गेल बाटे इनके लगत कि भांग नहीं कि ना खा ले रे आ रोज के इतना बढ़िया से हंस बोल के बुढ़ाऊ से बतिया ले लिए बरा तनी मनी का कह देनी है खाना बनावे तो ऐठा तड़ी खूबे चल तनी पूछत बताओ हाथ में टाइम हो गई लोग के बुझाता था ना को सब के हमारे पे छोड़ देबेला कि छोटा के बनाई दीदियों जी बान तो घूमे से फुर्सत ना मिलेला कबे कोइला नी कि अम्मा जी के बोला के लावता नी का बनी आय अभी तक बोलावते रह गोनी आ चिल्लाते त केहू के सुनाई देता नौकरानी बना के सब के हमरा के रख देले बा हमर त कब हम हमेशा हम गैस पे बनाइले बानी हमारे चूल्हा पे बुझाता ई कोई से होय बाप रे होय बुझाता कि गोइठा की गांठा कि बुझाते नहीं कि हमारा कोई कैसे तूरे ली जा सब के हमारे पे कपार पे यही से कहत रही कि हम बियाह ना भी करम फिर भी हमार बाबू माई ना मनल बियाह कर देबे ना हम ना जाना तानी आगे जी के बुझत रहत रहतानी चूल्हा में आँच लगावत रहतानी धुइयां से मुहत रहतानी अब छोड़ छाड़ दे अब हम बनाइबे ना करब ये ना समझे ने बड़ी को दीदी ना कि अगिया में अचिया लगाई थी तो हम कुछ बनाई थी अचियो नहीं खनती लहकत अरे दादा बुझा दे कि तू हो जाई बोला ना तनी खुश रहे मम्मी जी कहां बड़ी मम्मी जी अरे मम्मी जी की छोड़ी दुआर पे बढ़िया अचानक बताई फोनो ना करनी आ ना तो मम्मी जी फोन कैले रहने फोन करके बुलात रहे ठीक बा पानी उनी लाओ तनी अरे चल पानी उनी पी मम्मी जी कहां बनी पानी उनी बाद में पियल जाई कोनो जरूरी नहीं है मम्मी जी अरे कहां मम्मी के फोन देखी कैले रहली कितना दिन के बाद आइल बनी कब आवे के ना आइल बनी तो ऐसे ही रहो के बताई हम कोनो कुछ अच्छा मम्मी जी फोन कैले जरूरी काम बाटे पानी पियल जाई कोनो अच्छा प्यास ठीक नहीं है खला मम्मी जी से बात कर लें चल चली रहो चौकिया पे बैठी अरे बताओ हो अचानक यहाँ कबू आज तक ना फोन करी ना हम बड़ी धधाइल रही ना कि हमारे एगो नंदोई जी बानी ना तो फोन ऑन करम ना तो तनी कुछ मतलब बतियाए लेकिन यहाँ के कुछ ना एकदम सीधा बहानी लेकिन मम्मी जी बताई जनतो रही मम्मी जी हमारा के ना बताइनी इहो के कह देले रहती हो कुछ बनाओ से तो कुछ बनाइले हो रहती वहां के का कम ढेर दिन पे आइल बनिया कहम कि खानो नहीं खींचे बनाइले बदनामी ना होई जा तनी कुछ बनाया हो जानी के देखे क्या करत तड़ी जा मम्मी जी अबे बोलौनी हम बाकी सुना ना ना यही से तो हमारे दिमागे जल जाता कि एकदम सने मम्मी जी दिमाग एकदम सने देखी का तो ना झनक पटक के बाहर आता नहीं बताई का खाना करी? ना बनी कहां बने का खा तू सबके गोली मारी और नंदोई जी आइल बनी अरे नंद अब बताई लो जाने तनी बताइले ना हानि अब कुछ का आइल मिठाई बनी? मंगले रहती बताई चीनी तो बात चीनी दी ही चीनी पे पानी अच्छा पियाई तो तू काम कर हम पानी पिया देतनी बताओ हम मम्मी जी के का हो गइल कह तड़ी कि हम पिया दे हम बता देनी तो धधाइल गोली ऐसे नहीं कि पूछतो कि इहो ना पूछला कि का मीठा में बाटे का नहीं के मंगवा देती है चल गोली देखो त ना काउची के पानी पियावत तनी अरे अम्मा जी कहां गनी हमरा के बुला के बैठले बड़ केहू मिलत है ये नहीं खाई जा हां अब तो एकदम चले कहाँ सन चले अरे गई? पाहु ना अरे गई गोड़ अरे अरे, खुश रही वैसे ही रह और भगवान जवानी बनले रह। अरे माने कि लंबा उम्र करे बैठी तो पानी पिए के हम लेके आवत ना ना नहीं पानी नहीं के पिए के ठीक बस पानी नहीं पी ले हाँ, अच्छा पानी पी ले बनी तब तो कोनो बात नहीं कि जान जाए काहे न। खातिर बुलाइनी है फोन का कने अर्जेंट बाटे अरे का हम बताई जी काहे काहे रोरा के देखी के मन करत रहल जनी अब हम का कोही कर अभी तो लगले आई रहनी है 10-15 दिन भइल लइला तो हमारे लिए कहानी मन से भेंट भइल खाली हम सुना नहीं देखनी थोड़े ना अब अपन चल तनी जादू चलावे इनकर के पटावे ठीक ना अब ढेर बात विचार भइल अच्छा और निहा जाई का दिक्कत ठीक बा बाटे ठीक बा मने तो हमारे लगा सटे में का दिक्कत बाटे ना ठीक बा ए, लीजिए कोई थी अब बेचोरी ले बका कोई सुनी ना एगो बात कही आ राउर इतराज ना होके तब कहीं हम कहतनी कहीं का बात बा कह दी खिसियम ना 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 खिसियाम काहे सच में कह दी हां खिसियाम ना खिसियम ना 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 हमारा लगा तो खिसियम ना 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 एगो बात बताई हम रोरो से बहुत प्रेम करेनी ससुर जी पागल हो गल हई का इमे पागल के का बात बा आ सच में अरे कही ससुर त हम जी का रोरा खातिर कहम? पागल हो गइल बानी
ससुर जी का कहम? केहू कुछ ना कही, रौरा टेंशन मत ली, बस हम जौन कहते तौन बस कइल करी। ना ऐसा नहीं हो सकत। माने कि हाँ या ना करम। मने को सास के दामाद के प्रेम कैसे हो सकेला? हो सकेला, अगर करल चाहम त काहे ना होई। आ देखी रौरा करी चाहे ना करी, हम त अपना लड़की के बियाह शादी करनी तबे से हम प्रेम रौरा ले करेनी, बाकी हम खुल के कह ना हम तो कबो से सोचला ही ना रहनी है। देखी तक इमे सोचे के का बात बाटे, हम जौन कहत हई तेवन करी ना। अरे का कहत तनी ई सब रौरा देखी तन को ई सब के बारे में सोचबे मत करी। अच्छा, और लड़किया के मालूम हो जी तो लड़किया का कही? अरे लड़किया कुछ ना, हम लड़किया के थोड़े नहीं कहते नहीं, हमारे लड़किया के छोड़ दी, लेकिन लड़कियों के देखी, हमरों के देखी। लेकिन अब हम का बताई, अगर हमसे प्यार ना करम तो सच में कहते नहीं है खेते में पानी लागल बा, जाके वही में माटी में धंस के मर जाई। ना ऐसा कुल काम नहीं करे के। तो मैंने करम कि ना करम प्यार ही बताई। मैंने का कहते नहीं प्यार करम कि ना करम, सोच रही कि कितना हम एथू कैले बानी। का करी, हमारे कुछ बुझाते नहीं खे। हम तो खतरा में फंस गईनी। हम जानती कि बात बताइबे ना करती। अरे का सोचा तनी, कोनो बात बा काजी? हमारे तो कुछ बुझाते नहीं खे। सोच में मत पड़ी, ठीक बा? लगा कि हमरा बोरियाई से करे के पड़ी। ई ना वो अपना मेहरारू के चक्कर में बाड़न, तो मने कि का हमारे मर्द तो बा, तो अपनी मर्दा के छोड़ के हमहू तो प्यार करते ना बानी, तो ई ना कर सके ना। मतलब का कहतनी हई, अरे महाराज, अरे राउर हाथ तो सच में इतना सुंदर जानी ना लागे। नु के सब कुछ हो गल तबे में जाने होने के का बात बाटे। अरे राउर तो भगवान हाथ इतना सुंदर बनैले बड़न, का बतलावे कि कितना मस्त कौनी माटी से बनैले बड़न। का हमहू वैसनी माटी से बना रहती। जाय दी केहू के देखम केहू जाने मत। केहू ना जानी प्यार करतनी ना अब हमसे। ठीक बा। मन प्यार करतनी कि ना? हाँ। आई लव यू। आई लव यू। अरे बाप रे बाप, हम तो यही खाती कि बेचैन रहनी है, सच में कहतनी। अबली हम अपन बता देतनी कि हम झूठ बोल के रौरा के बोलनी है प्यारे करे खाती के। और आज की बात से हम आपके पति मानम, और आज की बात से हम के रौरा अपन पत्नी मानम। हाँ देखी अब हम भागे के अब तैयारी करी, कहाँ से कि अब हम जरा बेटिया के का होई? बेटिया के जगह बैठा दी? ना ये जगह बैठाई। ओकरा से कोई दी कि हम बाहर कमाए जातनी, आ रौरा हमरा के अब लेके चलिए जैसे ऐस के जिंदगी जियल जी। जब फोन करिए कहे कि सासू माँ कहाँ बड़ी, तब का कहम? सासू माँ कही, सच में प्यार में पगला गई नहीं कोई कि माई कहाँ बे। तो अब वो आपसे का जानती है कि आप ए जाइल बता के ताइल लिखी। तो फोन ऑन जाई ना हमारा भी कहाँ बड़ी का बा कुछ पता बस का कहम? कोई दी घरे पहले आप जाई, ठीक अपना आ कोई दी बुचिया से कि हम बाहर कमाए जातनी, ओकरी बाद हम तैयार रहतनी, आई हमरा के झटपट लेके निकल जाई। अकेले लड़किया कही कि हमहू जाइम संगे, तब कुल माने प्यार करतनी कि ना? प्यार करत तो मान ली लड़किया कही संगे हमहू जाइम, तब का करम? 3 हाली गिनम, ये सब बात ना के चाहिए ना, तो तीसरा हाली में सच में कहतनी उठ के जाके जान दे दे। का कहतनी बोली? ठीक है बा। ठीक बनाओ। चलिए अब तो ठीक बटले बटे। अब डायरी कहा कोई नहीं हो हमारे से जाके कहती है। अब हमारे खीस बोल कि बताओ इक्वली ना कहने के हो हम आ गइल बनी। सुनी ना तब तो ढेर बात विचार भइल, अब तनी मनी प्यार और कह जी। अब देखी रौरा के कहे के चाहे, बाकी हम खुद के कहतनी काहे से कि हम जानते नहीं अभी नए ना प्यार भइल बा, तो नए में लइका भाव खालन सन। अब मैंने अपन पर मतलब सुनी ना एगो बात कही हेनी मुड़िया करे ना अपन जानतनी मम्मी जी। अरे देखी ना जी हई तना खजवा पकड़ेला ना ढीलवा जी। हाँ मम्मी जी का भइल? अरे तरी हमारी मंगिया पाता ना बढ़िया ढील रहल कि छूट गइल जैसे ऐसे कोई नहीं तले भाग गल नती जानलू। हमरो कपड़ा खजवाए लगा। आ कब का आइल बनी? आ मैं ये के ना बोलनी हम। अबे लोग ले बाक ना कहां 2 मिनट ना तो घोड़ी लेके चलते नहीं कि टाइम जानते हैं 2 मिनट तो अभी हो गया। खाना निकल ले बनी या पानी पी ले, चली उठी तो जल्दी। का करम दिवाली छठ नियर आ गेल रखलो में पटाखा छोड़त रहत सब लइका। अरे जा ये पगलेटा उजा कोत 10-15 मिनट हमर पतोइन से लात मुका खियबै बका जा तो दादा ई तो को के हम बहाना मार देनी तनी मैं जल्दी खा के आइम काहे से कि हमर बेचैनी ले ले बाटे रौरा के देखा ले बिना फेर
जी तब खाना अच्छा लागल है ना? हां हां खाना वाना सब एकदम बढ़िया ना रहा। ना हाँ, हाँ, ना खाना वा बनवले रहनी ठीक रहला अरे चटक तो रहला उ छोला हम बनैले रही, पनीर बन के उ अलग बनैले रही ना दीदी। दोनों ठीक रहला अपन बात बतियाई बुए जुकिया आ एगो बात कही आपसे हाँ। 2-4 दिन रही न तब जाइम ना टाइम नहीं खेनो जाए रवा ना एकदम आई ना चल जी ना बुझाला कि अनजान घरे आइल बानी। खेती बाड़ी जो के भी दिन आई बा। ना तो ओनिए से मन लागला कि पंडित से पूछ के आई ना कि हां 2 दिन रहब एक हां दिन तो इहा के रहब। अपन बहिनिया पटनी बिना पटनी के दिन बाटे कटनी पटनी के छोड़ी ना को तो बहाने बा कहीं कि हमर बहिनिया बिना मन नहीं खिलागत एकदम उ छोड़े नी ना एकदम का छिना खाना रही। नहीं खेला ऐसन ना कोनो बात छटको नहीं खे। लागता कि ऐसे आऊं ए जाई जाए ना जाई तो ऐसे मन लागला मोर का करी काम नो बाटे हां हां ए जी क्या दूधू को सरहद एगो बोलैया ना बात मन नहीं तो बताई। कहां मन लागी 2-3 दिन और ही रहती तो सेवा बढ़िया से होई तो बताइए अचानक अब बनी। सेवा में कोनो कमी नहीं दीदी थे। नहीं खी ना तो मनवा नहीं खेला तो बुझ के रही ना तो हंसी लग हाँ पूछी जी नहीं कि अरे आजकल मौत ऐसा हो गल बनो कि एक छड़ा अपन मेहरान से दूर रहते नहीं खे तो यहाँ के तो हम का कही बताई रोवा ऐसन बानी उहो ऐसन बाई जाके अपन भैया के बुझाला कि एक दिन ना रहे अच्छा देखे तो हम लोग बात पूछी का बोली रउआ कहा था दुबर बनी यहाँ कहा इतना फूल मोटा गेल ये भगवान यहाँ के ज्यादा टॉनिक यहाँ के ज्यादा टॉनिक पीते ना रउआ का टॉनिक नहीं खेम लेती है के आधी आ जाई हाँ तो हमेशा मिठाई खाए लगला आदमी ना तो तीखा खाए के मना कर देवे ला यही से तीखाई आवे लगेला धीरे धीरे का अब जी जाए तो इतना मत लजवावा तब रही जी 2-4 दिन तब जाए कहानी लेकिन रउआ बड़ी चिकन ना तनी दीने पे दी कने के रउआ का टॉनिक कोनी खाए के नहीं खेम मिलत का अरे का करी हमर शरीर ये ऐसन हो सब कोई मोटा जाता हमर पीछे के आयल हम ही नहीं की मोटा तो ना तो हम सब टॉनिक कोई ससुरा में जाला पे मोटाला आदमी हम कहां मोटाता तो रउआ का टॉनिक हम खिया दम तो मोटा जाई का करी रउआ ध्यान ही नहीं देता हमर बहिन के दीदिया के जाके टानिक खियाई ना वाला पियाई तो हमन के बाद में चिखाई रउआ एकदम कलन का आयत को ले रही ठीक ना बात तन जा तनी तनी लेट होता निकले तनी के बाद बैठ के तनी आमा जी से भेंट उठ के तनी जाई तनी लेट होता ठीक बा जाई रउरो का जन का भइल रहेला जी दीदी जी बताई कितना दिन के बाद आइल हनिया जाए जाए मार कोइले बन का दिन का अपन आइल रही ना का करबू आवे नी ना तो एकदम लगे कि लड़की चूटी कटल रहे से देखिए, हमार एगो होला सन। करब एक होला से नंदोई कितना बोला से मजाक करे से निक आ लागेला जाए तो हमन के शौक शौके रह गइल इहे के बुझाला कि मच्छर कटले रहेला बहिने भी चिपकल रहेला फेविकिक निहा आ जा ले जाटा सान दो जाके अच्छा ठीक बा हम कमा कर तनी आ सुन देखिए हमार से यहाँ चले के चूल्हा पे बनाए भौजी हम जाके बना देता नी हट ठीक बा यूं भौजी जी सब बना देता नी लेकिन बहुत हम खुश रही ना कि हमार बड़ गोतनी बनता का लेकिन बहिन नियन हमरा के मानी ना इतना घर परिवार हमरा के माने वाला मिलल बा ऐसे हमरा बड़ का मिल हो सकेला बताब कभी तो मान तनी जेवने कुछ बनल बा त खा के सर दनिया जाए के चाही कि ना जाए के चाही लागत कि बुहानी ले लाइन मारे लगल अरे का भगवान पियारो कोई तो एकदम सने बुझाता कि मती भर में से कोई का हाँ जेनिए सुघर देखा ना माल ओनिए पसर जाता रहन अच्छा है हम तब बताबो तनी हम इंतजार में कब से हम इंतजार हां अम्मा जी अब आमा जी मैंने प्यार करते हैं तो अब वो हमें जी पहले ना आमा जी रहनी अब कैसा ना आमा जी मतलब कि तबे से का करते रहनी हम खाना खात रहनी हां सही बोलते नहीं वनी से लाइन ना मारते रहनी ना हम। ना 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 हमार कसम राउर कसम खाना खात रहनी हां अबे मैं राउर ने के कह के नाम ध के बोले के बा ठीक बा हम रउरा के जी बोलम रउआ हमके हो बोले ठीक बा अच्छा ढेर भाई अब का कहला कि तो जाई सर दने हमरा के अब आई लेके चली बाहर ठीक बा तो ठीक बात या तनी घरा बा तो सामान जाए से पहले कुछ निशानी ना देम का हमके का निशानी दी बोली ओहो एकदम हमू पागले लेका प्यार कर ले हनी अभी कुल बतावल जरा का निशानी दे का करी जोन हो जा कही नहीं हमी उहे तो कहत नहीं मतलब कि हो जा जम देनी तो भूला गई नी अच्छा हई होला अरे हाँ ये वाला अच्छा एक और बात बताई देखी हमारे पैसा रुपया के कुछ के कमी नहीं खे आ चाहे मतलब धन दौलत के देखते बानी हमारे तो भगवान सब देले बड़ा पर कि हमर मारदा हमके ठीके ना लागेला यही तो हम बानी नु अब तो ठीक बा बानी तो हम कहाँ कहतनी कि नहीं खी इहे बात बा जननी अब का कहीं छोड़ी सब उ सब बात का फालतू में बतियाला के का थू बट जननी अब तनी मनी अब जाए से पहले निशानी दे दी और ओकरी बाद सर देने आई हमके फट से लेके चल ठीक है बा आइए शुभ काम में देरी का करते नहीं अरे छोड़ी तो भाग दियो और जी ई का हो
अमनी क्या अरे हम तो जात रंग का कह दी घर है ए जे कुछ गिरल का होने और आ हे बेसर मारे काहे भाग गई यार लाज है पी गुल बजे काजी रो अच्छा ऐसा कि मन लाज ना लगल तुमको कुछ बुझाइल अपन लड़की के बारे में सोचनी है जी तो मतलब हम गलती में का कर देले बानी कौन काली हो गया कब कल में ना कि दिखत आरती घुमाई जाए आपको उ का बात बना कि हे उ खैले त झूठ ना त मैं से पोछी देनी मने ये दिन देखे खाती हमके मार काहे ना गोनी दे दादा मैंने कहा पहले वाला ना सोचने पहले लड़कियों के बारे में ना सोचनी जब आप नहीं बैठी घर से अरे महसारी सामान बानी रो के लाज ना लगल ई काम करते हुए अरे तो बुढ़ऊ से बतियाई ना एबर कॉमन बतिया अब कैसन न क्या दोगला बाकी बियला यार माता हमरा के कुछ करे हमरे दिमाग के नते दोगला काबू से जा दियो सब आरती उतारी एकदम और हो दादा आई हो दादा ई क्या करत का जीव हो काट कर लेनी ला शर्म ना लगा तनको आई हां सब काम करके सती सावित्री आई अबे हम कर दे कि दूसरा खाओ बाबूजी को हवे उन करना हवे अरे अरे आए मम्मी जी मैंने नो सामान दे दे गांव घर में अमनी को अरे टोला महल्ला मम्मी के मुंह दिखाए लेकिन नहीं अरे हम पिगरेट नहीं खिरे ई मत सोचे तोने के ई कुछ सोचे में मत करो सा जन तोने के सोचे तो ऐसा कोनो बात नहीं दिमाग काहे नहीं जात एकदम मुंह याद कर मुसलमान में दो खा सुनी तो का कोई की कहां बेटी पता को हो बुढ़ा तो विदेश चलिए गए बुढ़ा तो विदेश चलिए गए ऐसे बुढ़िया के रंगीला एकदम जवानी उठे तक हमर बुझाने के क्या अब ये ठीक नहीं के ओ में हमारे के मार के हलवा बना के अरे मोर ऊपर से दबा के जिंदा दबा दे ठीक ना घर में हम दीदी ने मार के माद में गाड़ दी बहु से हका कपार पे चढ़ाइले रासन अब कहां ले बेटी पता को होके के चाहिए बुढ़िया को होता ना सदा खूब सहारा लेकर आ तू आई मन बढ़ात रहे तें घोड़ा चाहती त हाथ दाबते अब हम का जाने की बुढ़िया हां हमारे पे गरमा जा हो दादा वो दिन झड़ुइया लगावत रहे जब नंदोई जी आई रही तो एकदम झटपट कुछ ना बुढ़िया बोले हमरा से फटाक दे कर निकल वही दिन हमार शौक भई रहे कि दाल में जरूर कुछ काला बाटे आज वो अपन लीला दिखाइए देलस और जौन कर त उन तो ठीक है करतो रुका तारा के बताओ तनी छोड़ब ना हई दादा अब हम का करी अब तो जाने की जान गई समोर हमारी इज्जत छोड़ गई अब जाता नहीं न दामाद जी संगे भाग जाए मानता नहीं पेगरेंटो बानी अब कुल में तू कर दिया तो हम फिर हमारी इज्जत का रह जाए वो काम करता नहीं गए ना लगल उनके पीछे पीछे हम भाग जाता नहीं अब रोह सब बुझारी